एगो लड़की के बताए सर, फोन एगो लड़की के बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर। दिन रात हमके फोनिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर। लक्ष्मण लक्ष्मण मधेपुर मधेपुर। फोन जब आइल तो उठा के कहली हेलो, हाल चाल पूछलक सैया जी हो बोलो। फोन जब आइल तो उठा के कहली हेलो, हाल चाल पूछलक सैया जी हो बोलो। लागता कि मामला गरमा बताए सर, लागता कि मामला गरमा बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर। लक्ष्मण लक्ष्मण मधेपुर मधेपुर। कहले कि कौन साइज पहिरेलू अंदर, जानल चाहेला हमरा गुंडी के नंबर। कहले कि कौन साइज पहिरेलू अंदर, जानल चाहेला हमरा गुंडी के नंबर। लागता कि हमके पटिया बताए सर, लागता कि हमके पटिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर। लक्ष्मण लक्ष्मण मधेपुर बाबा बूढ़ानाथ मंदिर मधेपुर। बात विवाह का एकर बात लीसा नाम हो, बोली में तो नइखे जौन कौन काला दाम हो। बात विवाह का एकर बात लीसा नाम हो, बोली में तो नइखे का कौन को लगाम हो। गोविंदनी अन्न पाटिया बताए सर, गोविंदनी अन्न पाटिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए सर, खाली गंदी गंदी बात बतिया बताए।